सारे रउए बा दीवाना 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 हे भोले बाबा पूरा संसार रउए बा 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 पूरा संसार रउए बा दीवाना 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 हे भोले बाबा पूरा संसार रउए दीवाना हे भोले बाबा पूरा संसार रउए कहा जाता है जो हमारे भगवान शिव जी जब ये पूरा दुनिया में अकाल पड़ल है, जब कहल जाला कि माता हमारी गंगा मैया जब पूरा क्रोधित हो गई रहली, पूरा बाढ़ के चारों ओर पानी की पूरा सैलाब आवत रहे, तब हमने के भगवान जी अपन जटा में बांध के वहाँ के रोकली कहे के बका गले में साँप बारवा विराजे ईसा में गौरा गले में साँप बारवा विराजे ईसा में गौरा विराजे ईसा में गौरा जटा झूठी जटा झूठी जटा झूठी में है भगवन गंगा के धार रउए बा जटा झूठी में है भगवन गंगा के धार रउए बा शंकर भगवान के एगो ऐसन परिवार की एक मत में होके एक दूसरे के विशेष होके हमनी के आज कल के युग में अगर केहू के पास आवे जाए के सुविधा, अच्छी खासी पब्लिसिटी, अच्छा खासा दाम अगर हो जाता है तो लोगन के तेवर आसमान छुए लगता, लेकिन ये पूरा सृष्टि के रचैया वो पूरा धन के देवे वाला भगवान कहाँ विराजमान बानी हम सबके मालूम बा। कहे के बका जहाँ
ओम नमः पार्वती पते हरा हरा महादेव। वाह, साचे दरबार की जय। बड़ा ही प्यारा सा पावन भजन बाबा भोलेनाथ के नाम। और ये हमारे